पिछली वीडियो में हमने बात की थी स्टीफन कवी की किताब दी 7 हैबिट्स ऑफ हाईली इफेक्टिव पीपल में बयान की गई 5वीं आदत पर, जो थी पहले समझें फिर समझाएं। मतलब पहले खुद समझने की कोशिश करें, फिर दूसरे को समझाने की कोशिश करें। आज आपसे बात करेंगे कामयाब लोगों की छठी आदत पर, जो इंसान को न सिर्फ मौसर बल्कि बाअमल, तख्लीकी और पुर असर बनाती है। ये है सिनर्जाइज, यानी ताउन या हम आहंगी, इत्तेहाद या इज्तिमाई ताकत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बी ज़िदनी इल्मा या अलीमुम बिज़ात सुदूर। आमीन। अस्सलाम वालेकुम। मैं हूँ आपका हेल्थ एंड लाइफ कोच डॉक्टर सैयद फैसल जिलानी। आपने सुना होगा, बाद लोग कहते हैं कि एक और एक 11 होते हैं। आपने शायद ये भी देखा हो कि दो आम से लोग मिलकर गैर मामूली काम सर अंजाम दे देते हैं। या एक टीम जिसके हर फर्द में कोई ना कोई कमज़ोरी होती है, जब मिलकर काम करती है तो कामयाबी के रिकॉर्ड तोड़ देती है। इसी को सिनर्जी कहते हैं, जहां मजमुआ अपने हिस्सों से ज़्यादा ताकतवर हो जाता है। स्टीफन कवी का कहना है कि सिनर्जी इज़ नॉट जस्ट कोऑपरेशन, इट्स क्रिएटिव कोऑपरेशन। यानी ताउन का मतलब सिर्फ एक दूसरे के साथ चलना नहीं, बल्कि ये एक ऐसा तख्लीकी इश्तराक है जिससे एक बिल्कुल नया और बेहतर नतीजा पैदा होता है। ये आदत हमें सिखाती है कि इख्तलाफ से घबराने के बजाय इसे समझें, कबूल करें और इससे एक नया रास्ता निकालें जो सबके लिए फ़ायदेमंद हो। याद रखें, अगर दुनिया के सब लोग एक ही तरह सोचते तो कभी तरक्की मुमकिन ना होती। नई नई इजादात, नया इल्म, नया नज़रिया, सब इख्तलाफ राय से ही जन्म लेते हैं। इसीलिए स्टीवन कवी का कहना है कि डिफरेंसेस आर नॉट टू बी टॉलरेटेड, दे आर टू बी सेलिब्रेटेड। यानी इख्तलाफ कोई बर्दाश्त करने वाली चीज़ नहीं, बल्कि खुशी की बात है, क्योंकि यही इख्तलाफ हमें नए नए जाविये से देखना सिखाता है। कुरान मजीद में भी यही उसूल बयान हुआ है, वतावनु अलल बिर्रि वत तक़वा। आपने सुना होगा, यानी नेकी और तक़वा के कामों में एक दूसरे का साथ दो। ये सिर्फ अखलाकी तालीम नहीं, बल्कि सिनर्जी का एक उलूही और आफाकी उसूल है। जब इंसान नेकी, भलाई या किसी मुस्बत मकसद के लिए मिलकर काम करते हैं तो इनकी ताकत बढ़ जाती है। एक जमा एक दो नहीं, बल्कि 11 बन जाते हैं। बचपन में आपने भी और हमने भी, शायद आपने भी सुनी हो, हमने तो एक कहानी पढ़ी थी या सुनी थी जिसका नाम शायद इत्तेहाद में ताकत था। कहानी कुछ यूँ थी कि एक गांव में एक बूढ़ा किसान रहता था। जिंदगी भर इसने सख्त मेहनत की, अपनी ज़मीन संभाली और अपने 12 बेटों को बड़ा किया। मगर एक दिन इसे एहसास हुआ कि इसके बेटों में आपस में इत्तेहाद नहीं रहा। हर एक अपनी राय पर जिद करता है, दूसरे से उलझता और दूसरे को नीचा दिखाने में लगा रहता है। बूढ़े बाप को फिक्र हुई। इसे मालूम था कि अगर ये ऐसे ही रहे तो कभी भी तरक्की नहीं कर पाएंगे। एक दिन इसने अपने सब बेटों को बुलाया और कहने लगा, बच्चों, आज तुम सब जंगल जाकर दो दो एक जैसी सूखी लकड़ियां लेकर आओ। लकड़ियां ना ज़्यादा मोटी हो, ना बहुत ज़्यादा पतली, ऐसी हों जो हाथ से टूट सके। सबने हैरानी से देखा, मगर बाप का हुक्म था। वो गए और हर एक दो दो लकड़ियां लेकर आ गया। बाप ने सबको एक एक लकड़ी दे दी और कहा, अब सब अपनी अपनी लकड़ी तोड़कर दिखाओ। सब ने निहायत आसानी से अपनी एक एक लकड़ी जो है वो तोड़ दी। बाप मुस्कुराया, बोला, ठीक है, अब बाकी मुझे दे दो। तो उसने वो जो बाकी साबुत सालिम लकड़ियाँ थी, वो 12 लकड़ियों को इकट्ठा करके एक मजबूत सी गठरी बना दी। फिर कहा, अब बारी बारी तुम सब इसे तोड़ने की कोशिश करो। पहला बेटा आया, जोर लगाया, मगर लकड़ियाँ ना टूटी। दूसरा आया, तीसरा, फिर सब ने कोशिश की, लेकिन कोई भी उस लकड़ी के गट्ठर को तोड़ ना सका। तब बाप ने नरमी से कहा, बच्चों, यही मेरी ज़िंदगी का सबक है। जब तुम अलग अलग रहोगे तो दुनिया तुम्हें आसानी से तोड़ देगी, मगर जब तुम एक साथ रहोगे, एक दूसरे का सहारा बनोगे, तो कोई ताकत तुम्हें तोड़ नहीं सकेगी। फिर इसने मुस्कुराते हुए कहा, अकेले लकड़ी की तरह मत बनो, बल्कि लकड़ियों के गठरी की तरह बन जाओ, मजबूत, मुत्तहद और नाकाबिल शिकस्त। ये कहानी हमें याद दिलाती है कि सिनर्जी सिर्फ टीम वर्क का लफ्ज़ नहीं, ये एक ज़िंदगी का उसूल है। अकेले हम कुछ हासिल कर सकते हैं, मगर मिलकर हम कमाल पैदा कर सकते हैं। यही है सिनर्जी इन नेचर। इंसानी ज़िंदगी में भी यही उसूल काम करता है, चाहे आप फैमिली में हो, दफ्तर में या किसी अदारे में। जब हम दूसरों को मुकाबिल समझने के बजाय मुकम्मल तस्वीर का हिस्सा समझते हैं या समझना शुरू करते हैं, तो हैरत अंगेज नताज निकलते हैं। कवि के मुताबिक सिनर्जी की 3 सतहें होती हैं। पहली है डिफेंसिव, यानी दिफाई, जब हम दूसरों पर एतमाद नहीं करते, सिर्फ अपने पर भरोसा करते हैं।
دوسری ہے ریسپیکٹفل یعنی احترام کرنا، جہاں ہم اختلاف کو برداشت تو کرتے ہیں مگر اس سے کوئی نیا حل نہیں نکالتے۔ تیسری ہے کریٹو تخلیقی، یہ اصل سینرجی ہے جہاں ہم اپنی اور دوسروں کی سوچ کو ملا کر ایک نیا بہتر راستہ نکالتے ہیں۔ مثال کے طور پر فرض کریں ایک کمپنی میں دو ڈپارٹمنٹ ہے، مارکیٹنگ اور پروڈکشن۔ مارکیٹنگ چاہتی ہے جلد سے جلد چیزیں بیچی جائیں، جبکہ پروڈکشن کہتا ہے کہ معیار کم نہیں ہونا چاہیے۔ اگر دونوں ضد کریں تو نقصان ہوگا، لیکن اگر دونوں مل کر سوچیں تو شاید ایک ایسا حل نکل آئے جہاں معیار بھی برقرار رہے اور وقت بھی بچے۔ اسی کو کہتے ہیں سینرجی، دی تھرڈ آلٹرنیٹیو تھنکنگ۔ کبھی کا کہنا ہے جب آپ کے پاس دو راستے ہوں، یعنی میرا طریقہ اور آپ کا طریقہ، تو سینرجی آپ کو سکھاتی ہے کہ ہماری ایک تیسری راہ بھی ہو سکتی ہے، ایسی راہ جو سب کے لیے بہتر ہو۔ یہ ہے نہ میرا نہ آپ کا بلکہ ہمارا طریقہ۔ یہی سوچ تخلیق کو جنم دیتی ہے، یہی سوچ ایجادات کو ممکن بناتی ہے، اور یہی سوچ رشتوں کو مضبوط کرتی ہے۔ سینرجی پیدا کرنے کے چند اصول ہیں۔ پہلا، کھلے ذہن سے سوچیں، دوسرے کے خیال کو فوراً رد نہ کریں۔ دوسرا، اعتماد پیدا کریں، جب لوگ محسوس کرتے ہیں کہ آپ ان کے ساتھ ہیں تو وہ بھی دل سے آپ کا ساتھ دیتے ہیں۔ تیسرا، اختلاف کو مثبت انداز میں دیکھیں، اختلاف دشمنی نہیں، یہ موقع ہے کچھ نیا سیکھنے اور بہتر بنانے کا۔ اور چوتھا، مکالمہ کریں، بحث نہیں۔ بحث جیتنے کے لیے ہوتی ہے، مکالمہ سمجھنے کے لیے۔ کامیاب لوگ جانتے ہیں اکیلے چلنے سے آپ تیز تو چل سکتے ہیں مگر ساتھ چلنے سے آپ دور تک چل سکتے ہیں۔ ایک افریقی کہاوت ہے، اف یو وانٹ ٹو گو فاسٹ گو الون، اف یو وانٹ ٹو گو فار گو ٹوگیدر۔ اگر جلدی جانا چاہتے ہو تو اکیلے جاؤ، اگر دور تک جانا چاہتے ہو تو ساتھ جاؤ۔ یہ اصول صرف ٹیم ورک کے لیے نہیں بلکہ زندگی کے ہر پہلو کے لیے ہے۔ ازواجی زندگی میں شوہر اور بیوی جب ایک دوسرے کو حریف نہیں بلکہ ساتھی سمجھتے ہیں تو ان کا رشتہ اور مضبوط ہوتا ہے، محبت گہری ہوتی ہے۔ کاروبار میں جب ایک پارٹنر دوسرے کی کمزوری پر انگلی نہیں اٹھاتا بلکہ اس سے سیکھنے کی کوشش کرتا ہے تو کمپنی ترقی کرتی ہے۔ دوستی میں جب ہم صرف اپنی بات پر نہیں اڑتے بلکہ دوسروں کے احساسات کو بھی جگہ دیتے ہیں تو تعلق جو ہے وہ پائیدار ہوتا ہے۔ خلاصہ یہ ہے کہ سینرجی کا مطلب سمجھوتا نہیں بلکہ تخلیق ہے، کریٹیوٹی ہے۔ یہ میں کو ہم میں بدلنے کا فن ہے۔ یہ سوچ رشتوں میں بھروسہ پیدا کرتی ہے، کام میں برکت آتی ہے اور زندگی میں سکون اور خوشی کا ذریعہ بنتی ہے۔ یاد رکھنے، اکیلا انسان کامیاب تو ہو سکتا ہے لیکن مل کر انسان بے مثل کامیابی حاصل کر سکتا ہے۔ ویڈیو دیکھنے کا شکریہ۔ پسند آئی تو لائک اور شیئر ضرور کریں۔ آج سے اتحاد، تعاون اور ہم آہنگی کا یعنی سینرجی کا سوچیں۔ اگلی دفعہ کامیاب لوگوں کی 7ویں عادت پر بات کریں گے۔ چینل سبسکرائب کر کے بیل آئیکن پر کلک کرنا نہ بھولیں۔ اللہ تعالیٰ آپ لوگوں کو دین و دنیا دونوں میں کامیابی نصیب کرے، آمین۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔